पूछा कयां के को तो ये काथे आ बाबू बुर्डे जी से अब ये बाबू बुर्डे जी का एस्टेट एजेंसी आ मंचा या काथा हुआ अच्छो देखा रहे हो तो हल देखा त माके राणा अन्या परे आ छा पुट ना ना पुजी आयो हिते आ जी जी हां इया जी ए स्टेट तो इया हां ठीक आ ठीक मेहरबानी बाबा मेहर मस्त अल्लाह है अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम अबा बाबन तू आ हां बा बिल्कुल मां सदको या तुजी ॾाढी तारीफ़ ॿुधी आ अल्लाह ता खुश रखी अचो अचो कुर्सी भी हिकड़ी ही खाली पया ता जो नसीब एड़ो हां बा वॾी मेहरबानी शाला खुश है बा दुआ अल्हम्दुलिल्लाह जे पोतो बस अब पुछाईंदी आयसि तुंहिंजी ॾाढी तारीफ़ ॿुधम अल्हम्दुलिल्लाह सभु को चए पियो घर ॾाढा सुठा ॾींदो आ अल्लाह जो मां भी पैसा इकट्ठा कया वीसड़ियूं विधियूं मैं बेवा औरत आ मां चयो वञांसि थी कर का भलाई असां ता 30-35 लख आहिनि ये मुझे इत्तेफाक से ता आया है जे कि मुझे प्री प्यारा बैठा है अल्हम्दुलिल्लाह सो दा जो आहे छंछर जो डी ए आचर जो डी ये मुंजा हुंदा इन्वेस्टर जे अचण जा माशाअल्लाह अल्हम्दुलिल्लाह के माशाअल्लाह सौदे ते हालन तू गाली मीटिंग पी हले ता जो ओचतो पर मुझा साईं भाइर अल्लाह बस जेड़ी तुंहिंजी तारीफ़ ॿुधी तेड़ी ॾिठ में सभु वेठा आहिनि मुंहिंजा बच्चा भाइर सुहिणा सुहिणा सदको वञानि हे बि असांजो दिलबर हेॾो वेठो आ साईं साईं जो बाबू बूढ़ो साहब हर गरीब माण्हू सां मोहबत करण वारो माण्हू आहे जिन उमेद सां आयो इंशाल्लाह अवां जी जेकी भी दिल जी तमन्ना आहे कुछ पैसा ॿियो भी कुछ रखंदो भी चवंदो उहो भी तव्हांखे फेवर ॾींदो इंशाल्लाह अल्लाह चाहे ही सुठो नौजवाननि में सुठी हिन में हिकिड़ी शइ अहिड़ी रखियल आहे जो हर हिकु इज़त बख़्शी कंदो आहे बस पोइ त वॾा कुर्ब थींदा हिन जा वॾा वड़ थी वेंदा हा फज़ल बेगम साहिबा अवां इहे सम्झो जे वटि आया आहियो जेकी उमेद करे इंशाल्लाह अल्लाह पाक अवां जी उमेद पूरी करे अल्लाह अल्लाह साईं खुश रखंदी मौला तोखे वधाईंदी रोज़ीअ में कारोबार में मौला बरकत विझंदी अब हाणे मूंखे इहो ॿुधाए किराए ते बि ॾींदो आहे जॻहूं बिल्कुल सेल बि कंदो आहे जी जी हा पोइ कंहिंखे किराए ते बि खपे त तुंहिंजो पतो ॼाण फज़ीला बेगम हीअ ऑफिस तव्हांजी आहे को मसलो कोन्हे जेको बि माण्हू हुजे वठण वारो सेल वारो हुजे रेंट वारो हुजे या खपाइण वारो हुजे मुंहिंजा इंशाल्लाह भले तव्हांजी ऑफिस हलिया अचनि को मसलो कोन्हे जेतिरो थी सघो असां कोऑपरेट कंदा आहियूं जीअं ॿियनि भाइरनि सां कयूं था तव्हां सां बि हूंदो अल्लाह बहितर वॾी महिरबानी अल्लाह साईं तोखे ख़ुशि कंदो हाणे खपाइण वारनि खे बि ॾस ॾींदसि ऐं वठण वारनि खे ॾींदमि ऐं किराएदारनि खे बि वठी ईंदसि कमीशनड़ी ॾिजां मांखे हा माना ये वरी मुंहिंजी इहा स्टेट वधी वई इंशाल्लाह सुठी ॻाल्हि हाज़िर थोड़ी कमीशन त मुंहिंजी ठहे थी न मुंहिंजा राणा अबा मिड़े झुगड़ो थी वठां बच्चनि जे लाइ सो ॿ टे पैसा मिलिया त झुगड़ो थी वञे न ऐं ॾाढी नेकी ॿुधी हुयमि हिन छोकिरे जी बाबन जी फज़ल बेगम जे छोकिरे वटि आया आहियो ही नौजवान माण्हू हर माण्हू जी मदद कंदो आहे जे उमेद सां आयो अवां जेकॾहिं को घर बि वठणु चाहियो था उन में बि अव्हांखे फेवर ॾींदो पर जे फ्लैट दोस्तनि खे ॿियनि खे किराए ते बि खपे ही ॾींदो ही ॾाढो बहितरीन शख़्स आहे हर हिकु माण्हू जी मदद कंदो आहे बस अल्लाह साईं ख़ुशि रखंदुसि पाणतड़ी कजोसि तव्हां बि हा बाबा ही फज़ल बेगम हर माण्हू खे इज़त बख़्शी करणु ॼाणांदी आहे हिनखे फेवर खपे जीअं असांखे पंहिंजो सम्झी पियो फज़ल बेगम खे पंहिंजो सम्झी हुनखे फेवर ॾिजो बस लख कुर्ब तव्हांजा चांहि ॾुक पियां पर कमु आहे वञिणो आहे शहरनि ते पाड़े में हा बसि हाणे दुआउनि में यादि बस अल्लाह साईं तव्हांखे ख़ुशि रखंदो अल्लाह साईं तोखे आबाद रखंदो अहिड़ो जेकी फोन चाहे आहे न मां चाबी ॾियण थो वञी भाउ अधी वार कोई ॾेखारे हा हल भा ॾेखारे अचूं अचु वाॻूं हली आ हलो फज़ल बेगम साहिबा आई आहे अव्हांजे नंढड़े बाबू साहब ॾे अव्हांजो पुटु आहे माशाल्लाह नौजवान जेतिरी महिनत करे पियो ऐं ही बाबू साहब जो नालो जेको ॿुधी आया आहिनि ऐं सही जॻह ते सही रस्ते ते आया आहिनि ही हिननि खे वठिणो आहे बंगलो फ्लैट जेको बि आहे उनखे पंहिंजे नंढे खे चवंदो त फज़ीलत बेगम जे लाइ इहा शइ असांखे मुहैया करे ॾे एडवांस ॾियनि था जेको कुझु बि आहे उन महिरबानी कयो जीअं त असांजी फज़ीलत बेगम उमेद करे आई आहे अवां वॾनि खे अर्ज़ु कंदा उनजी उमेद पूरी थिए महिरबानी साईं अनवर साहब तव्हांजी महिरबानी सॼी संगत जो लख अहसान थोरा तव्हां असांखे पंहिंजनि क़ाबिल सम्झो जो असां तव्हां हली आया आहियो लड़ी आया आहियो तव्हांजा असां शुक्रगुज़ार आहियूं ऐं असां पंहिंजे पुट खे रिक्वेस्ट कंदासीं त बाबा असांजो ॻोठ जा महिरबान आहिनि सभई दोस्त अहबाब ऐं असांजी नियाणी जेका ॻोठ जी आहे हिन करे तव्हां जेतिरो जल्द थी सघे तव्हां हिनखे जेको फ्लैट वठी ॾियो ऐं जेकॾहिं नियाणी खे पैसे जी तकलीफ़ आहे हा पैसे जी तकलीफ़ आहे त नियाणी एडवांस तव्हां माखो वरितो तव्हां नियाणी कमु जल्दी कयो वॾी महिरबानी आमीन अब ॻाल्हि त ॿुध तूं मूंखे सियाणो सेबतो थो लॻे हे जेके माण्हू नेकी कनि था हिन जी
इहा ॻाल्हि वाकई सही आहे। ईअं त न दलबा त नथो ॾे न आसरा। तव्हां दुरुस्त ऐं मूंखे अलाह ताला तव्हांखे माशाल्लाह सुठे मन हंध ते स्पॉट में असांजो बाबू साहब माशाल्लाह हिकिड़ो बहितरीन, मां बि पाण हिन जो किराएदार आहियां। हाँ मां सॼी दुनिया फिटी करे हिन खे शख़्सियत खे मां ॾिठी ऐं हिनखे माशाल्लाह हींअर मूंखे 6 महीना थिया आहिनि मां इन जॻह में रहंदो बि आहियां ऐं कम बि माशाल्लाह हिन जो तमामु बहितरीन हूंदो आहे। हाणे तूं काथे पियो रहे? हिन जी जॻह में? जी मखदूम बिलावल में। हाँ माण्हू सफ़ा भलो आहे, लाइक आहे, बहितरीन माण्हू आहे। अलाह हुनखे ख़ुशि करे। तूं पाण छा कंदो आहे बा? मां पाण मके में रहंदो आहियां। मके में रहंदो आहे? भले पार। जी जी बस अब अलाह साईं तोखे आबाद करे। तू जेको आहे मालिक साईं जे घर में तो रहे ऐं असांजे लाइ बि का दुआ घुरजां। आमीन इंशाल्लाह तव्हांजो जल्द कम थी वेंदो है ना इंशाल्लाह। हा असां बि दुआ बि घुरंदासीं। तव्हां बि माशाल्लाह ज़माने जे माण्हू बहितरीन माण्हू आहे। जॻह बि तव्हां माशाल्लाह तमामु माना अब इलाही ठग आहिनि चवंदा आहिनि त ठगी था कनि। मां ग़रीब बेवा माई आहियां, सभिनी चयो त बाबू वटि वञ, बाबू वटि वञ। बाबू तमामु बहितरीन आहे। हा पर हाणे तव्हां सभु नेकी था कयोसि। तूं रहे थो जेको आहे मदीने पाक में, उतां आयो आहे, चए थो त नेकी थो करेसि। अलाह साईं तोखे ख़ुशि रखंदो। बसि असां हाणे दुआ घुरजां इंशाल्लाह तव्हांजो कम थी वेंदो। हा लख कुर्ब लख। अबा मूंखे ॿुधाए त सही 30-35 लख आहिनि। मां बेवा औरत आहियां। चवंदा आहिनि न पुछणा न मुंझणा। तोखां पुछां थी त कनि त सभु तारीफ़ था हिन जी। सो हे सही माण्हू आहे न? जी अवां जो नालो सही सिंध में आहे न। जी बाबू अब्दुल अज़ीज़ जो भी नालो आहे। इन स्कीम टेट्री में अवां खे बच्चो ॿुधाईंदो बाबू अब्दुल अज़ीज़ कीअं आहे सेल परचेज में रेंट ते जीअं अवां खे घर खपे न। हिन स्टेट खां वधीक अवां खे ॿिए किथे बि को बि एतबार वारो माण्हू न मिलंदो। अवां जा पैसा सम्झो महफ़ूज़ हथनि में अची विया आहिनि। अवां अखियूं बंदि करे पंहिंजो भाउ सम्झी हिते तव्हांखे जेकॾहिं किराए ते खपे या सेल परचेज में खपे, बाबूअ खे पैसा ॾियो फुल एतबार सां। गारंटी वारो माण्हू आहे। अवां जा पैसा काॾे बि न वेंदा इंशाल्लाह। बसि ठीकु आहे, सभु नेकी था कनि सभु। अलाह खटाईंदो, अलाह साईं ख़ुशि रखंदुसि। इहे भलाईअ जा कम करे थो। अॼुकल्ह सचाई काथे आहे? असां पाण बाबू इन्वेस्टर आहियूं तक़रीबन 2 सालनि खां वठी। असां अॼु ॾींहं ताईं को बि अहिड़ो को मसइलो न थियो आहे। असां पंहिंजो भाउ सम्झी हिनखे पैसा ॾींदा आहियूं। का जॻह वठणी हूंदी आहे, खपाइणी हूंदी आहे, अखियूं बंदि करे एतबार कंदा आहियूं। अवां बि पंहिंजो भाउ सम्झी करे ईअं ई एतबार कयो। पर खुटनि बटनि पिया त मदद कजां। बिल्कुलु ठीकु आहे। हा अलाह भली कंदी। अब हीअ मंशा एस्टेट एजेंट त ॾाढी मशहूरु आहे। बाबू गुल जी सभु नेकी था कनि। हाणे मूंखे तव्हां ॿुधायो त इहो सही माण्हू आहे न? नेकी त सभई कनि था। बहितरीन माण्हू अथव। तव्हां बि बाबू उर्फ अब्दुल अज़ीज़। हा मंशा रियल एस्टेट जे नाले सां स्टेट आहे। माशाल्लाह असांजो 2 सालनि खां वठी हिन सां कमु थो हले। हा असां मुतमइन आहियूं। असांजो इन्वेस्टर, असां हिन जा इन्वेस्टर आहियूं। हीअ असांखे बाक़ाइदा शइ वठी बि ॾींदो आहे, खपाए बि पाण ॾींदो आहे। सही ऐं सही। असां सां वधि में वधि हुनजो ताउन आहे। असां सां दिली तरह सां असां हुननि सां बाक़ाइदा ॿियनि खे बि चवंदा आहियूं, पर हीअ असांजे लाइ बहितर आहे। बसि हाणे त मूंखे यकीन अची वियो न। बसि हिन हवाले सां यकीन अची तव्हां वियो। दिलि जाए कयो, तव्हांखे शइ बि सही मिलंदी ऐं माशाल्लाह दुआऊं बि ॾींदोसि। हा बा तूं हाणे लाड़काणे जे शेख आहे, पको पुख़्तो माण्हू आहे, तूं ईअं कारोबार ईअं कंदे त कोई बि न कंदो। न कंदे न? सही ॻाल्हि आहे। ॿियो बा तूं ॿुधाए। न बिल्कुलु ई मंशा एस्टेट असांजे बाबू अब्दुल अज़ीज़ बुर्रे साहिब जी तमामु नालो वॾो आहे ऐं एतमाद असांजे हिन कराची जे शहर में। जी जी ऐं सेल परचेज लाइ बहितरीनु आहे। असां पाण हिन खां बाबू बुर्रे खां जेके बि दोस्त हूंदा आहिनि कम बि हिन सां कंदा आहियूं ऐं फॉरवर्ड दोस्त बि हिन में कंदा आहियूं। सही सही सभु नेकी कयोसि था। ऐं खिलणो ॻाल्हाइणो छोकिरो ॾाढो भलो आहे। अलाह साईं हयाती ॾेसि। बसि पोइ वठांसि थी मां बि हिकिड़ो। सही आहे। बिस्मिल्लाह करे वठो। बाक़ी जेके पैसा देदा खुटंदा त उनमें असां तव्हां हेल्प करे छॾींदासीं। बसि अलाह साईं वधाईंदो, मौला ख़ुशि रखंदो। अबा बाबा न मां त पुछाऊं करे करे तो वटि पहुची वियसि। हा हाणे एड्रेस ॿुधाए त कंहिं ॿिए खे बि घर खपंदो हुजे त पोइ मां उनखे पतो तुंहिंजो ॾियां। ॿुधाए मूंखे। तमामु ईज़ी आहे, तमामु सवलो आहे। मखदूम शहीद मखदूम बिलावल आहे वो रोड, किरण हॉस्पिटल वारो रोड। हा हा मखदूम बिलावल जे बिल्कुलु लॻ आहे असांजी सोसाइटी शामिर सोसाइटी। उनजी जस्ट ऑपोज़िट आहे अंदरि मेन बाज़ार। हाँ। शामिर सोसाइटी असां जेकी आहे स्टीम टेट्रीअ में किरण हॉस्पिटल रोड। त उनजे अंदरि शामिर जे साम्हूं अंदरि मेन बाज़ार में माना हीअ गली जेका शामिर जे आम्हूं साम्हूं आहे। बिलावल शाह नूरानी हे असां इलाइक़ो आहे। बिलाल शाह नूरानी। बसि मखदूम ठीकु आहे। बिलावल स्टीम टेट्रीअ में जेको आहे किरण हॉस्पिटल रोड ईज़ी आहे। ठीकु आहे, मां सभिनी खे ॿुधाईंदसि पर मुंहिंजो नालो खणनी त मुंहिंजी कमीशन खरीदी। ठीकु आहे। हा बसि अलाह साईं ख़ुशि रखंदो। फी अमान अल्लाह ताला ख़ुशि